मण्डलगणं व्यक्तं जलचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुभ्ये नमः गान्धिनिरदिश्यज्ञानञ्जनलभे चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुभ्ये नमः गुरो ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वर गुरुदेवो परब्रह्म तस्मै श्रीगुरुभ्ये नमः श्रीगुरुभ्ये नमः श्रीगुरुभ्ये नमः श्रीगुरुभ्ये नमः अपोहं पापकर्माहं पापात्मा पापसंभवदैमां कुण्डलिकाक्षोभो पापो हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी विशोभानुसुते देवी ओम हरमामि हरे प्रिये हरे कृष्ण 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 हरे हरे तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी विशोभानुसुते देवी ओम हरमामि हरे प्रिये कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी विश्ववंशुते देवी ओम नमामि हरे प्रिये कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी विश्ववंशुते देवी ओम नमामि हरे प्रिये हे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे गौरांग महाप्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिव गौर भक्तवृंद जय गौरांग महाप्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिव गौर भक्तवृंद गौरांग महाप्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिव गौर भक्तवृंद जय राधा जय बाबा लोकनाथ ब्रह्मचारी जय बाबा लोकनाथ ब्रह्मचारी जय महाकरुणी हरे कृष्ण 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 हरे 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 राम ओम गुरु माताय नमः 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 तदुपनेव तदुपनेव हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे उदयाचे प्रमाण क्रियावती गातरे तुम्हार पाए करिगो मिनती एके तो बोला मोरा तते भक्तिहीन विद्या बुद्धि शक्तिहीन सदावती दीन न जाने करी ते स्तुति न जाने पिजानो के मने तुम्हारे मोरा करिया बावन के बोल बोल क्षमा करी हसना আছে যে তোমার ডাকে তুমি যাও তার কাছে নিজ ঘরে কৃপা করি বসতি আসনে কিংবা আদেশটি কোনো মাপে যত গতি জনে এইমাত্র বল তুমি দেও গো সবাই স্বতন্ত্র গতি যেন তাকে দুঃখ করে মারক্তি সমারক্তি বসমারক্তি দেখমারক্তি হে কৃষ্ণ তুমি আমার এই সংশয় নিঃশেষ রূপে ছেদন করিয়া দাও কেননা তুমি ভিন্ন আমার এই সংশয়ের অপনেতা আর কেহ নাই শ্রী ভগবান বলিলেন হে পার্থ যুগভ্রষ্ট ব্যক্তির ইহলোকে কি পরলোকে কোথাও বিনাশ নাই কারণ হে বৎস কল্যাণ কর্মকারী পুরুষ কখনো দুর্গতি প্রাপ্ত হন না যুগভ্রষ্ট পুরুষ পুণ্য কর্মকারীদিগের প্রাপ্য স্বর্গলোকাদি প্রাপ্ত হইয়া তথায় বহু বৎসর বাস করিয়া পরে সদাচার সম্পূর্ণ ধনীর গৃহে জন্মগ্রহণ করেন পক্ষান্তরে যুগভ্রষ্ট পুরুষ জ্ঞানবান যোগীদিগের কুলে জন্মগ্রহণ করেন জগতে ঈদৃশ্য জন্ম যদি দুর্লভ যেমন ব্যাস তো নয় শুকদেবের হে কুরু নন্দন যুগভ্রষ্ট পুরুষ সেই জন্মের পূর্বজন্মের অজ্ঞাত
মুখ্য বিষয়ক বৃদ্ধি লাভ করেন এবং মুক্তি লাভের জন্য পুনর্বার জন্ম করেন। তিনি অবশ হইয়া পুনর্জন্মের যোগ্যাভ্যাস জনিত শুভ সংস্কারবশত যোগ মার্গে আকৃষ্ট হন। যিনি কেবল যুগের স্বরূপ জিজ্ঞাসু, তিনিও বেদান্ত কাম্য কর্মাদির ফল অপেক্ষা শ্রেষ্ঠ ফল লাভ করেন। তিনি যুগের স্বরূপ জানিয়া যোগ্যাভ্যাস পুনরায় তাহার আর কথা কি। হরে কৃষ্ণ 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 হরে কৃষ্ণ কৃষ্ণ হরে হরে রাম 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 হরে হরে কৃষ্ণ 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 হরে হরে রাম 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 হরে হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে গৌরাঙ্গ মহাপ্রভু নিত্যানন্দ শ্রী অদ্বৈত গদাধর শ্রীবাস গৌর ভক্তবৃন্দ।